भाई सारे भाइयां ने, मैं यू भी बनवाला कोड़ा गाम तै। आज भी मैं सुबह उठ गई थी, भाई आज हमने पुंडरी जाना था, इसलिए भी मैं जल्दी नहा ली थी। पुंडरी भाई हमने मेरा आधार कार्ड बनवाना था, फर्स्ट टाइम अप्लाई करवाना था। फिर भाई मैं तैयार कर दी मेरी मम्मी ने, पाउडर पाउडर लगा के। तैयार करने के बाद भाई फिर हमने नीचे जाना था। फिर भाई मैं तैयार हो गई, तैयार होने के बाद भाई हम नीचे गए। फिर भाई गाड़ी में बैठ गए भाई मैं, मेरे पापा, मेरा दादी, मेरी मम्मी। फिर भाई हम पुंडरी तहसील में पहुंच गए भाई। वहाँ जाकर पता लग गया भाई वहाँ कोई आधार कार्ड नहीं बनांदा। तो फिर भाई उन्हें बोला नगर पालिका में जाओ। फिर भाई मेरे पापा ने नगर पालिका पूछा कहाँ सी है। फिर भाई देखे यार भी बहुत ज़्यादा भीड़ हो गई थी भाई। यार हमने हमारे गांव के भाई दादा देखे, दादी देखी। फिर भाई हम तहसील में तै नगर पालिका की साइड चले गए। गर्मी ज़्यादा हो रही थी भाई, आगे धूप आवे थी, तो भाई इसलिए भाई मैं मेरी मम्मी ने पीछे ले ली थी। फिर भाई हम नगर पालिका का राह पूछे लग रहे थे भाई, कोई राइट साइड बतावा था, कोई लेफ्ट साइड बतावा था। फिर भाई लोकेशन पता चली नगर पालिका की। फिर भाई नगर पालिका में गए, भाई मैं पीछे आ गई थी। फिर भाई पीछे आके भाई मेरी मम्मी व्लॉगिंग बनाने लग रही थी मेरी। फिर भाई मैं मेरी मम्मी ने पीछे सीट पे बिठाई थी। फिर भाई मैं बैठी रही। फिर भाई पता नगर पालिका पे आ गए भाई हम। नगर पालिका में भी भाई बहुत ज़्यादा भीड़ थी ना भाई, और किसी चीज़ की फैसिलिटीज़ थी, गर्मी में और मर गए भाई जमा। फिर भाई हमने हमारी गाड़ी लगाई भाई, मैं अड़े पड़ी थी। फिर भाई हमने मेरा आधार कार्ड बनवाया भाई, बाहर आ गए। बाहर आकर भाई हमने पानी पुनी पिया भाई, थोड़ा सा आराम करया भाई। फिर हम चल दिए घर की साइड। घर की साइड भाई जांदे हैं भाई, राह में सब्जी मंडी पड़े थी। फिर हमने सोचा थोड़ी सी सब्जी सब्जी और ले ले। फिर भाई हमने जूस जास पिया भाई, गाड़ी साइड में लान ती राह देखा थी। फिर भाई मैं मेरे पापा ने आगे ले ली थी ड्राइवर सीट पे। फिर भाई मैं देखूँ थी गाड़ी, पीपी, स्कूटी, एक्टिवा भाई आज ये मैंने फर्स्ट टाइम देखी भाई, ये किसा के शोर शराबा सा हो रहा था। फिर मैं चलदी आगे बैठी रही भाई, मेरी मम्मी मेरी व्लॉगिंग करे लग रही थी भाई, मैं बाहर अपनी पीपी देखूँ थी। पुंडरी तो भाई सीधा अपने घर आ गए थे। यो भाई म्हारा गाम कोड़ा, फिर भाई यो आ गया भाई म्हारा घर। भाई म्हारा घर देख लो। फिर शाम के टाइम भाई मेरी बुआ आ गई थी। फिर भाई मेरी बुआ बोली ने मेरी गोदी में बिठा दो। देखो भाई मेरी बुआ मेरा कान मरोड़ा लग रही। या बात भी भाई हमने व्लॉग में ही देखी। भाई ये मेरी बुआ है, इसका नाम सेजल है, हमारे घर के पास ही रहो है। भाई मैंने पिछले व्लॉग में बताया था भाई, फिर तेने मेरा कान मरोड़ दिया। फिर भाई इससे मेरी दादी बोली भाई इसका कान ठीक कर ले। भाई मेरी मम्मी ने मेरा कान ठीक कर दिया। फिर भाई ये मेरी बुआ मेरी गेला कुश्ती खेल रही थी। फिर भाई मैंने इसका कॉलर पकड़ लिया। फिर भाई ने मेरा हाथ ऊपर ठा दिया। भाई ये मेरी गेला सारा दिन खेलती रहे है। फिर भाई मैं बोलने की कोशिश कर रही थी, फिर भी मैं बोलने की थोड़ी थोड़ी सी कोशिश कर रही थी। भाई आगे जाकर देखो भाई ये मेरी भाई मैं तकिया के सहारे बैठ जू हूँ, इब्बे भाई मेरे पे नहीं बैठा जांदा क्योंकि मैं धड़म दण ही पड़ जू हूँ। आगे आगे जाके फिर भाई मैं बैठी रही, फिर भाई मैं पड़ गई। इब तो भाई मैं थोड़ी सी पड़ी, थोड़ी थोड़ी ही नीचे जांदी रही। आगे जाके भाई मैं मुद्दे मुँह पड़ गई होंदी। फिर भाई मैं मेरे पापा ने उठा दी। फिर भाई होगी थी शाम। फिर भाई हम अपने कमरे में जाकर सो गए। बाय बाय, मिलते हैं एक नेक्स्ट व्लॉग में।